फांसी दो, फांसी दो। Justice, justice। न्याय दो, न्याय दो। न्याय दो, न्याय दो। Justice, justice, justice। फांसी दो, फांसी दो। बलात्कारियों को फांसी दो। फांसी दो, फांसी दो। मणिपुर बलात्कारियों को फांसी दो। फांसी दो, फांसी दो। We want Justice. We want Justice. Adivasi Mahasangh central committee का प्रेसिडेंट। गोटा देश में फिलहाल हाल ही में जो मणिपुर में बलात्कार कांड मन हुई है, वहाँ जो प्रकार तो वही आक्रोश हमरे मन आदिवासी है कि आदिवासी संगठन, हमरे मन ट्राइबल है कि वही चलते हमने मन कर भी कि फर्ज बनेला कि हमरे मन वो एट्रोसिटी, वो जोन पीड़िता के न्याय दिलाए लागिन जोन बंद पड़त है हमने मन से, वो विरोध के हमरे मन के करे बहुत जरूरी है। वही ले आज हमरे मन यहाँ जमा होली और रौरे मन से निवेदन करके हमरे मन आज ये रैली कर आयोजन कर रही। रौरे मन के से लागिन भी मैं धन्यवाद देबू। साथे मैं कहे चाहत हूँ कि सेंट्रल गवर्नमेंट के मणिपुर में विशेष ध्यान देवे के जरूरत रहे। ये जो घटना हुई है मणिपुर में, कुकी समुदाय कर महिलाओं ऊपर ऐसा अत्याचार हुई है, बलात्कार हुई है, छेड़खानी हुई है, वो एखन या एक हफ्ता आगे कर घटना नहीं रहे। इको कम से कम 1.5 महीना आगे कर घटना है कि से घड़ी, लेकिन सेंट्रल गवर्नमेंट को उतना ध्यान नहीं देलक। वहाँ कर जो बीजेपी सरकार है मणिपुर में, वो भी उतना ध्यान नहीं देलक। हमनी मन कर गोटा देश में महिला मन कर अधिकार कर लागिन राष्ट्रीय महिला आयोग है, उकर भी अध्यक्ष श्रीमती रेखा शर्मा है, उकर भी कार्यवाही उपयुक्त नहीं रहे। काले की एक ठो चिट्ठी पर भेज के संज्ञान लेवे के उपयुक्त कार्यवाही नहीं होएला। तो हमरे मन चाहिला कि महिला अधिकार आयोग है तो अच्छी तरह से काम करो। काले की महिला आयोग कर कोनो भी बेनिफिट, खास करके इन्हें जोन एरिया में ट्राइबल रहिला, हमरे मन आदिवासी रहिला, उ एरिया में महिला आयोग से हमरे मन के फायदा नहीं पहुंचत है। एखन भी हमरे मन कर आदिवासी भाई बहन मन आही, हमरे मन ट्राइबल मन आही, हमरे मन पुलिस स्टेशन में जाए के लागिन हिचकिचाइला। काले की पुलिस स्टेशन में हमने मन कर आदिवासी ऑफिसर ना के हमरे मन कर खास करके महिला मन अपन बात मन के अच्छी तरह से पुलिस स्टेशन में जाके बता नहीं सकीला। इगो केवल हमर क्षेत्र में नहीं होते, इगो गोटा भारत में जहाँ जहाँ हमरे मन आदिवासी आई, जनजाति आई, ट्राइबल मन आई, सब जगह एक ही दशा होती। कुछ दिन पहले मध्य प्रदेश में एक जन आदिवासी ट्राइबल का रूप में पेशाब कर देवल गेलक। ये कितना घोर निंदनीय अपराध है के ये युग में, ये 2023 में आदिवासी मन का रूप में अत्याचार हुआ थे। तो ये तो केंद्र सरकार का करत है, राज्य सरकार का करत है, मानव अधिकार आयोग का करत है, महिला आयोग का करत है? ये तो बहुत बड़े विडम्बना में आई। हमरे पर कोनो कुकर बिलाई या जानवर तो ना लगे, इंसान है कि जैसन दोसर जाइत मन आए, जैसन उच्च वर्ण कर जाइत मन आए, उसने हमरे मन भी आई। हमरे मन ट्राइबल आई, संविधान कर तहत हमरे मन के विशेष अधिकार भी देवल चाहे से कि भी एखन यूसीसी कर माध्यम से सेंट्रल गवर्नमेंट को एखन वो विशेष अधिकार के हनन करे के लागिन बिल पास करत है। करो, कोनो बात न खे, लेकिन हमरे मन कर अपन अधिकार, ट्राइबल मन कर अधिकार कर का लेके सुरक्षा हो से कि आगे हमरे मन के बताओ। यूसीसी बिल कर हमरे मन घोर विरोध करीला। हमरे मन के आगे सेंट्रल गवर्नमेंट को बताओ कि यूसीसी में हमरे मन कर आदिवासी मन कर अधिकार कर कोनो हनन नहीं हुई। हमरे मन के सिक्स शेड्यूल है, हमरे मन के फिफ्थ शेड्यूल है। कौन कौन क्षेत्र में हमरे मन कर अपन रूढ़ी प्रथा मन है आदिवासी मन कर, झारखंड में, छत्तीसगढ़ में, उड़ीसा में, पश्चिम बंगाल में भी हमरे मन कर रूढ़ी व्यवस्था कर कोनो हनन ना हो। हमरे मन कर संविधान का अंतर्गत जोन हमरे मन के विशेष अधिकार मिलल जाए, उकर हनन ना हो। वो विषय में चाहे हमरे मन के आश्वासन देव। हमरे मन के लिखित रूप से एक तो गजट नोटिफिकेशन में सरकार को पब्लिश करो कि आदिवासी मन कर अधिकार, उत्तर पूर्व में जितना ट्राइबल मन आई, हमरे मन कर अधिकार कर हनन नहीं होई से के अच्छी तरह से हमने मन के बताओ। अन्यथा हमरे मन यूसीसी कर जोरदार विरोध करब। दोसर बात है कि ट्राइबल मन के रूप रे, आदिवासी मन के रूप रे केवल मणिपुर में ऐसा एट्रोसिटी हुई है, बलात्कार हुई है, ऐसा छेड़खानी हुई है, से बात ना लगे। हमारे क्षेत्र में भी ये सब होते। फिलहाल में घटना ये 10-15 दिन के पहले कर घटना है कि नक्सलबाड़ी थाना कर अंतर्गत विजयनगर क्षेत्र में भी ये सब हुई है। दुई जन आदिवासी महिला मन कर रूप रे छेड़खानी हुई है, बलात्कार करे कर चेष्टा हुई है। विजयनगर में हमरे मन कर आदिवासी सुधीर नगसिया कर मर्डर हो गया। ई का होथे? हमरे मन एक तो एडमिनिस्ट्रेशन में आई, एक तो राज्य में आई, केंद्र सरकार है, राज्य सरकार है, फिर भी हमने मन कर आदिवासी मन के रूप में इतना अत्याचार का ले होथे? का आदिवासी मन हमरे मन शांत स्वभाव कर जाइत है कि हमरे मन हथियार नहीं उठाइला, हमरे मन सब कोई के सम्मान देवीला, हमरे मन खट खाए काला जाइत है कि ओहे चलते सरकार को का चाहत है? का हमरे मन उग्र हो जाप, हमरे मन कानून हाथ में लेवब, का ओहे चाहत है? अगर हमरे मन के इसने हेल चाकरी हुई, हमरे ऊपर इतना एट्रोसिटी हुई, हमरे मन कर अधिकार कर हनन हुई, हमरे मन के अत्याचार करल जाए, हमरे मन कर बेटी बहन मन सुरक्षित नहीं रहबेन और तो जान बुझ के या नहीं बुझ के हमरे मन के तो कानून हाथ में लेके पड़ी। हमरे मन इस समय में एजुकेटेड आही, पढ़ा लिखा आही, कम बे सबके बुझे काला आही। हमरे मन जंगली मन लेखे नहीं होइला, हमरे मन वनवासी ना लगी एखन। हमरे मन लेकिन ट्राइबल है कि हम आदिवासी है कि हमरे मन देश कर कानून कर पूरा सम्मान करीला, लेकिन हमरे मन कर अधिकार कर रक्षा करे भी तो देश कर कानून कर जिम्मेदारी है कि देश कर जनता का आसरा करेला। हमरे मन कर अधिकार कर हनन ना हो, हमरे मन कर बेटी बहन मन रास्ता में खुलेआम चले सको, हमरे मन कर बेटी बहन मन कर ऊपरे कोई हर उंगली ना उठाओ। यहाँ तो मर्डर हो जाते, छेड़खानी होते, बलात्कार होते, तो आप तो हमरे मन चुप नहीं रह। हमारे क्षेत्र में आदिवासी महासंघ है, गोटा डुअर्स तरह में हमरे मन आदिवासी महासंघ कर बैनर में हमरे मन आंदोलन करनी, आदिवासी डेवलपमेंट बोर्ड कर ली। आदिवासी डेवलपमेंट बोर्ड से हमरे मन काम भी कर ली कुछ, लेकिन एखन आदिवासी डेवलपमेंट बोर्ड में हमरे मन सदस्य नथी। राज्य सरकार को कौन प्रकार के नियम अपनाते हमरे मन के दरकिनार कर देवो थे, ये भी हमरे मन जगह एक तो बड़का शिकायत है कि राज्य सरकार का समक्ष में बिरसा तिर्की विकास परिषद और विकास परिषद का चमचा मन, उकर सदस्य मन अगर गलती कर लें तो उकर सजा हमरे मन का डुअर्स तरह कर जनता, आदिवासी जनता के काले मिली? हमरे मन लागिन, आदिवासी मन कर लागिन राज्य सरकार का कही रे? का हमरे मन के फिफ्थ शेड्यूल दे है? का हमरे मन के सिक्स शेड्यूल दे है? का हमरे मन के आदिवासी टेरिटोरियल एडमिनिस्ट्रेशन दे है? नहीं दे है। तो आदिवासी डेवलपमेंट बोर्ड अगर गठन कर दे तो उकर बट ले आदिवासी डेवलपमेंट बोर्ड ले बट से हमरे मन के का सुख सुविधा नहीं मिलत है? का हमरे मन एहन नियर खाली खाली प्रेस कॉन्फ्रेंस करब, खाली मन मीटिंग मन करब? हमरे मन ई मंच से, ई रैली कर माध्यम से केंद्र सरकार के, राज्य सरकार के, लोकल एडमिनिस्ट्रेशन के हमरे मन एकदम अच्छी तरह से इतला करे के चाहती है कि हमरे मन कर ट्राइबल मन कर अधिकार कर हनन ना हो, हमरे मन कर आदिवासी मन कर अधिकार कर हनन ना हो, आदिवासी मन कर हमारे बेटी बहन मन कर सुरक्षा कर गारंटी लोकल एडमिनिस्ट्रेशन के लिए एक परी, पुलिस प्रशासन के लिए एक परी। राज्य सरकार है, केंद्र सरकार है, लेकिन लोकल एडमिनिस्ट्रेशन है, वो मन कर पूरा जिम्मेदारी है कि ई क्षेत्र में आदिवासी मन कर अधिकार कर सुरक्षा देवे के लगी, वो मन कर अधिकार कर कोनो हनन ना हो। देखा, प्रशासन है, लेकिन अगर हमरे मन आदिवासी जनता अगर आपन अधिकार कर प्रति सचेत नहीं रहो, हमरे मन सुरक्षित नहीं रहो। वह चलते हमरे मन के आपन अधिकार के प्रति सचेत होए पड़ी। कोनो भी हमरे मन कर ऊपरे हेलचाकरी होते, हमरे ऊपरे अत्याचार होते, हले एकदम बर्दाश्त ना करू। रौरे मन एकदम बर्दाश्त ना करो। संगठन है हमने मन कर गांव में, लोहागढ़ में, गाड़ी धुरा में, पानी घटालों में सब बटे है। हमरे मन के जरूर बात रौरे मन, काले कि यहे संगठन के माध्यम से हमरे मन आवाज उठा सकब। कोनो भी स्त्री पुरुष में झगड़ा होते या फिर छुआ पुता कर ऊपर अत्याचार होते, हमरे मन का अधिकार नहीं मिलते एजुकेशन में, पुलिस प्रशासन से या फिर पंचायत से या फिर बीडीओ से या फिर एसडीओ से या फिर डीएम ऑफिस से कोनो प्रकार कर हमरे मन के अपन अधिकार नहीं मिलत, भले आप हमरे मन के चुपचाप नहीं रह पाई। एक तक हमरे मन का सोचिला, राजनीतिक पार्टी है, धर्म है तो हमरे मन सुरक्षित है। नहीं, राजनीतिक पार्टी अपन जगह में है, धर्म अपन जगह में है, लेकिन हमरे मन आदिवासी है कि हमरे ट्राइबल है कि तो ट्राइबल बनकर ऑर्गेनाइजेशन है, आदिवासी बनकर ऑर्गेनाइजेशन है कि वो आदिवासी ऑर्गेनाइजेशन का नाम है कि आदिवासी महासंघ। एक तो लंबा सफर तय करी आदिवासी महासंघ से कोनो बदनाम होल बिना। कोनो बदनाम नहीं होई। हमरे मन अच्छी तरह से हमरे मन संगठन के चलाती। मोके आसरा है कि संगठन कर माध्यम से रौरे मन कर पूरा साथ मिली, हमेशा से चलते रही। और विशेष रूप से और मैं गुजारिश करत हो कि कोनो प्रकार कर अत्याचार रौरे मन सहन नहीं करब और कोनो भी विशेष होई हले हमरे मन कर संगठन के जरूर बता। और यह नियर कोनो भी घटना होते, इधर मणिपुर में हुई है, 2 साल आगे या 1.5 साल आगे मादरिहाट में रीना मुंडा के फॉरेस्ट में बलात्कार कर दिलन न, का होलक, मर्डर हो गया, वो लाश नहीं मिललक। ये 15 दिन पहले नक्सलबाड़ी में रेप और छेड़खानी कर कोशिश करल गेलाक, सुधीर नगर कर विजयनगर में मर्डर हो गेलाक और भी बहुत कुछ घटना घटत है डुअर्स और तराई में। ई विषय में हमरे मन ई क्षेत्र में रहिला, मिरिक और खरसंग ब्लॉक में रहिला कह के हमरे मन कर उत्तरदायित्व नखे से बात ना लगे। डुअर्स में, तराई में या फिर कोनो भी भारत कर कोनो भी क्षेत्र में अगर आदिवासी मन के ऊपर अत्याचार होते, अगर एट्रोसिटी होते, तो हमरे मन के यह नियर रैली निकलाए के विरोध करे के पड़ी। तो ई मन से रौरे मन के मैं फिर से आह्वान करो तो कि कोनो लेखे कोनो प्रकार का अत्याचार और हमरे मन बर्दाश्त नहीं करब। खुलेआम हमरे मन रास्ता में निकल के विरोध करब, चाहे वो पुलिस प्रशासन के लापरवाही कर खिलाफ में हो, लोकल एडमिनिस्ट्रेशन कर लापरवाही कर खिलाफ में हो, राज्य सरकार कर लापरवाही कर खिलाफ में हो, सेंट्रल गवर्नमेंट कर लापरवाही कर खिलाफ में हो या फिर महिला आयोग या फिर मानव अधिकार कर लापरवाही कर खिलाफ में हो, हमरे मन के विरोध दर्शाए। हमरे मन कर अधिकार है, संवैधानिक अधिकार है। हमरे मन यह नियर रास्ता में आए कि आप विरोध करो। तो हमरे मन आए गेली ये रैली के सफल बनाए के लागि सब कोई के धन्यवाद, जोहार। तपाईँ हेर्नुहुँदैछ एसजी न्युज।